उमरकोट में मजदूर खान मोहम्मद खासकेली जी ॾिनल दरख़्वास्त ते सेशन जज उमरकोट जे हुकुम ते तहलका थाणे जे पुलिस ॻोठ मोटो माली वेझो नूरुद्दीन पठाण जे सिरुनि जे भठे ते छापो हयो। उमरकोट पुलिस छापे दौरान 10 मज़दूरनि खे बाज़ियाब कराए वरितो। बाज़ियाब करायल मज़दूरनि में मसमात अला बचाई, मूमल रशीदा अला जुड़ियो, हाजी खान मुमताज़, मीर मुक़द्दर ऐं मासूम ॿार पिणु शामिल। सिरुनि जे भठे मालिक हिसाब किताब न कंदो हो, खाइण पीअण लाइ कुझु न ॾींदो हो, सख़्तु पोरियो कराए तशदुद कंदो हो। तंग थी अदालत जो दर खुड़कायो आहे। बाज़ियाब थियल मज़दूर। थाणे जी पुलिस बाज़ियाब करायल मज़दूरनि खे सेशन जज उमरकोट जी अदालत आॾो पेश कयो। अदालत सॻोरी मज़दूरनि जा बयान ॿुधण बैदि पंहिंजी मर्ज़ी मूजिबि ज़िंदगी गुज़ारण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। रिपोर्ट करे रहियो आहे डॉक्टर एम लाल वाघाणी, डिस्ट्रिक्ट ब्यूरो उमरकोट।